सम्माननीय श्री के के शर्मा जी ला मैं मंच म आमंत्रित करत हौं बोले खातिर। धन्यवाद भैया। आज के ये जोन कार्यक्रम हे, हम सब ला गौरवान्वित महसूस करत हन, हमन सब यहाँ के, कि छत्तीसगढ़ संस्कृति, छत्तीसगढ़ी भाषा अउ ओकर उत्थान बर हमन अपन अपन जगह में जिहाँ बैठे हन, जहाँ खड़े हन, जहाँ हमर दायित्व हे, वहाँ हमन अपन ये दायित्व के निर्वाह में कतेक सफल होथन, ये हमन ला अपन आप ला ही विचार करे के जरूरत हे। मंच में उपस्थित आदरणीय श्याम बैस जी, कुलेश्वर ताम्रकार जी, डॉक्टर चितरंजन कर जी, चले गए अभी, डॉक्टर व्यास नारायण दुबे जी, जागेश्वर प्रसाद जी, इस कार्यक्रम के आयोजक मेरे साथी ओम प्रकाश चंद्राकर जी, दिलीप साहू जी, विनोद डोंगरे जी, योग मिश्रा जी, आप सबके अभिनंदन है आज के ये कार्यक्रम में। सबले पहली बात मैं अपन रखना चाहूँ कि छत्तीसगढ़ी ला कोई दबाव और प्रेशर से ओला आगे नहीं बढ़ाए जा सके। व्यवहारिक रूप में हमन जौन बोलथन, ओकर अंदर में हिंदी के कहीं पुट आ जाथे, कहूँ अंग्रेजी भी घुस जाथे। ये सब ला स्वीकार करत हुए स्वाभाविक रूप से कोई भाषा के विकास जौन होथे, तौने सफल है, ये मोर सोच है। और ओमा एकदम छत्तीसगढ़ी, ठेठ छत्तीसगढ़ी के बात करबो कि ठेठ छत्तीसगढ़ी में लिखे, ठेठ छत्तीसगढ़ी में बोले, तो ये विकास ह मोर ख्याल से अवरुद्ध हो जाही कि हमन ह जहाँ भी हन, अपन भाषा के उपयोग करन। जनरली हमन देखथन कि छत्तीसगढ़ी तब बोलथन जब अपन बीच में प्यार मोहब्बत, आपस के बातचीत रहिथे, तब छत्तीसगढ़ी में बोलथन। लेकिन जब भी अधिकारी मन में अपन दिखावा करना है या हमन ये हन बताए के जब जरूरत पड़थे, तो हिंदी में आ जाथन, और थोड़ी कन ज्यादा जरूरत पड़िस तो अंग्रेजी में आ जाथे। तो ये छत्तीसगढ़ी के अपन आप ला हम गौरवान्वित महसूस करन। हमर राज बन चुके है, ये हमर भाखा है, ये हमर में आत्म स्वाभिमान के भावना होना चाहिए। आज जम्मो ये हमर कार्यक्रम में स्वागत है, आप सबके अभिनंदन है। हमर कार्यशाला और सम्मान समारोह में जम्मो पहुना मन के हृदय ले अभिनंदन है। आशा है आप मन हमर कार्यक्रम के माध्यम ले छत्तीसगढ़ी के उत्थान खातिर हमर मन संग कदम से कदम मिलाहू। आप मन ला सादर ये बतावत बड़ खुशी होवत है कि हमर ये jaijohar.com Chhattisgarhi web portal राज्य के पहली वेब टीवी हरे, जेन ह प्रदेश के संस्कृति, कला, भाषा, बोली, सिनेमा अउ जम्मो विधा ला प्रचारित अउ प्रसारित करे के बुता करत हे। भाषा, संस्कृति अउ कला के प्रचार काम म हमन छत्तीसगढ़ी संस्कृति, भाषा अउ ओकर उत्थान के ये विषय म कार्यशाला के आयोजन आप जम्मो बुद्धिजीवी मन के बीच में करे हन। छत्तीसगढ़ के बड़का प्रतिभा मन हमर ये मंच में भाषा के मया ला बताही अउ संगे संग जम्मो छत्तीसगढ़ के प्रतिभा मन ला 13 विधा म सम्मान दे जाही। वास्तव में ये क्षण हमर मन बर गौरव के क्षण हे। हम सब यहाँ आके हमर विद्वान मन के विचार ला सुनन अउ ओला कैसे आम जनता में, छत्तीसगढ़ राज बने के बाद हमन देखथन कि छत्तीसगढ़िया के संग संग बाहरी मन बहुत झन आ गए हे। मैं एला हर जगह महसूस करथंव कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहिथे, लेकिन कोनो छत्तीसगढ़िया नहीं कहे कि हमन बढ़िया हन। जतका बाहिर ले आए हे, तउने मन कहिथे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ये हमर मन के सोच हे कि गांव में सरपंच भी देखबो तो एक बाहिरी बन जाथे, कोनो सिंधी बन जाथे, सरौना में सिंधी सरपंच बन गए तो कहीं कोनो गुजराती बन जाथे। हमन बाहिरी आथे तेन ला विद्वान मानथन और अपन बीच के मन ला ओतका सम्मान नहीं दे पान जतका हमन बाहिर में देथन। तेकर परिणति आज हे कि छत्तीसगढ़ में जतेक राज करइया के बात आथे, तेन बाहिरी के बात आथे। हम अपन आप ला गौरवान्वित महसूस करन। हमर बीच के आदमी मन के, हमर जन विद्वान हे, छत्तीसगढ़िया हे, तेकर सम्मान करन। हमन दाई महतारी मन के सम्मान करन, हमर भाई, हमर कका मन के सम्मान करन, तब जाके ये छत्तीसगढ़ के विकास हो पाही। हमन उड़िया जाथन, उड़ीसा जाथन, तो मन उड़िया में बोलथे, हिंदी बोले ला आथे, छत्तीसगढ़ी समझथे, तब वो लोग उड़िया में जवाब दिही। कोनो पान ठेला में भी खड़ा हो जाबे, दक्षिण में जाबे, तिरुपति जाओ, चाहे महाराष्ट्र में जाओ, वहाँ सब अपन भाषा बोली, जैसे ते हिंदी बोले ल धरेस, तो मन अपन भाषा में आ जाथे। ये हमर मन में दक्षिण के विकास आदि हे, दक्षिण में यदि गौरव वहाँ के आदमी मन महसूस करत हे, तो एकर कारण ये हे कि ओमन अपन भाषा संस्कृति के बचाव कैसे करना हे, तउन ला जानथे। बोर्ड में जरूर धंधा पानी के समय में हिंदी में लिखी, लेकिन जहां आपस में बात करना है, बाहरी आदमी संग गोठियाए के जरूरत पड़ही, तो वो अपन भाषा में, वहां तेलुगु, तमिल में बात करही। तो हमन अपन बीच में छत्तीसगढ़ी ला जतका बोलबो, अभी मंच में भी बात करत हन, हमन आपस में छत्तीसगढ़ी में गोठियान, अधिकारी मन ला मजबूर करन कि अधिकारी मन छत्तीसगढ़ी में बात करें, मंत्री नेता मन छत्तीसगढ़ी में बात करें। आज हमारे लिए गर्व की बात है कि मैं कई जगह ये बात करता हूँ कि ओपी चौधरी हमर कलेक्टर है, छत्तीसगढ़ के पहला राज्य निर्माण के बाद आईएएस कलेक्टर है, ओकर बहुत सारा योजना छत्तीसगढ़िया मन के लिए बेहतर है, जतका जन जाथे तेकर मन से छत्तीसगढ़ी में बात करथे, ओकर बात ला सुने जाथे। हमरो मन तीर प्रेस क्लब में छत्तीसगढ़ गांव-गांव से दुखियारी मन आथे, अपन बात रखथे, जब ओकर मन संग छत्तीसगढ़ी में बात करबे तो खुल के अपन बात करथे, नहीं तो बाहिर में खड़े रहिथे। कब बुलाही, का बोलबो, हिंदी टूटे फूटे एक आध दो शब्द बोल दिस, ठीक। सबसे मेन बात है कि हमन छत्तीसगढ़ी बोलन, छत्तीसगढ़ी के सम्मान करन, छत्तीसगढ़ी में खान, छत्तीसगढ़ी में बात करन, आगू बढ़न। धन्यवाद। भैया ह जब बात करिस हमर छत्तीसगढ़ी, हम कोनो भी जगह जान, अपन एक छत्तीसगढ़िया जब दूसर छत्तीसगढ़िया ल मिलन त छत्तीसगढ़ी में बात करन, तो मोर मन में एक बात आथे कि छत्तीसगढ़ म राहव संगी, छत्तीसगढ़ी बोलव संगी, छत्तीसगढ़ म राहव संगी, छत्तीसगढ़ी बोलव संगी, अउ नइ आवय त हमर मन ले मया लगा के सीखव संगी, अउ नइ आवय त हमर मन ले मया लगा के सीखव संगी। बहुत बढ़िया बात रखिन हमर के के शर्मा जी।